हेलो गाइस, तो मैं आज दिखा रही हूँ मुंह दिखाई का रसम। तो आज मुंह दिखाई का रसम को शुरू करते हैं। चलो देखते हैं। ये दिखाओ, मुंह दिखाए जाओ। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जम्मो संगवारी के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मस्त एक नंबर सुबह सुबह स्टार्ट करत हन, काबर कि ना भैया अउ भौजी दोनों झन आ गे हे। हमन रात के बस में आ गे, ओकर बाद हमन जे मन पुराना ब्लॉग देखे ते मन ला पता होही, हमन रात के मस्त बस में आ गे, ओकर बाद ना सुबेरे भैया अउ भौजी मन आइस हे, तो हमन अभी परघाए बर पूरा मतलब बुआ उआ सब झन डीजे लेके आए हे मस्त ओकर ले। अभी हम नवा घर में ना, तो उसी पर डीजे वो में रखा है। आवाज तो आती है बैकग्राउंड बहुत खतरनाक वाली। चलो अब नीचे चलथन अउ परघाए का का रसम हे तेन मन ला देखथन। मोला तो ज्यादा कुछ नहीं आए, भैया मन जानथे अउ बुआ मन जानथे। चलो देखथन का का होथे। ए देती चलत हे, अभी सब का का रसम हे तेन ला मैं खुद नहीं जानों, पूरा घर भर गे। संगवारी हो, परघा के लेग गे मस्त एक नंबर दूल्हा दुल्हिन मन ल। तो अब हमन जात हन मस्त डीजे में नाचे बर एक नंबर। ए दे बाबा मन मस्त के बैठे, या ब्लैक ब्यूटी। चलो सब झन जात हे दे, हमन चलथन मस्त एक नंबर मजा आ जाही। संगवारी हो, अभी हमन मस्त एक नंबर डीजे में नाच नूच के आ गे हन मंदिर में शंकर भगवान के। ये देती मतलब ना ऐसे किथे कि ना यहाँ पर पहली खेत रहिस, पूरा खेत रहिस पहली, अउ यहाँ ना वो जो शंकर भगवान मतलब वो शिवलिंग निकले हे जमीन से, ऐसे किथे। अब मैं खुद नहीं जानों, लेकिन बोलथे बोल के ते मेर मंदिर मंदिर सब बने हे दे पूरा। अउ अभी मस्त दुल्ही दुल्हा मन पूजा करे बर आहे एक नंबर। नहीं, सब भाचा आ गई। हाँ, भाचा हरे मोर, लेकिन बहुत शैतान है, नाचे नहीं बस। डबल, डबल में देबे। ये देती सब दूल्हा दुल्हिन मन हे। नहीं तो डबल नहीं लागेगा। यही है। अभी संगवारी हो, हमन मस्त एक नंबर पूजा पाठ करके आ गेन शंकर भगवान के शिवलिंग के मस्त एक नंबर। अउ ओ सब झन वही तरक लगाथे, काकर जमीन है, कैसे कैसे आइस, कैसे नहीं आइस, पूछा जाथे, वो बता जाथे सियान मन, सियान मन तो कोई पीछे में, वो तो सियान मन आथे पीछे में फोटोग्राफर मन, तभी मन बताथे ऐसे है वैसे है, बड़ दिन निकले ऐसे है वैसे की के कुछ नहीं, भगवान हरे दर्शन कर रहे मस्त एक नंबर। अउ सबके भला करे भगवान ह मस्त। अउ का, तो चलो अभी चलथन फिलहाल तो रूम मतलब घर जाबो। अभी परघाए के मेन रसम अभी होही शायद ना, अभी होही। तो चलो जाथन का का होही तेन ला देखबो, जाना तो ज़्यादा कुछ नहीं है, तो सीख लेबो कुछ कुछ मिलही ते अउ का। चाची का दोनों पाँव खड़ा करके चल रहे हैं, दोनों पाँव खड़ा करके। अभी संगवारी हो मस्त भौजी मन के एक नंबर गृह प्रवेश हो गई है, एक नंबर वाले। अउ ना अभी देखो यहाँ बैठे हे, का का करत हे नहीं जाना, ये देख बैठे हे। हाय गाइस, ये देखो, ये निन्नी रो रही है, इसका वीडियो बनाने का अच्छा टाइम आया है। और ये देखो इसको, ये पाई है मौसी, और ये एक और मौसी है, ये देखो, ये देखो, ये देखो। हेलो गाइस, तो मैं आज दिखा रही हूँ मुंह दिखाई का रसम। तो आज मुंह दिखाई का रसम को शुरू करते हैं। चलो देखते हैं। ये दिखाओ, मुंह दिखाओ। जाओ, ये देखो इसका चेहरा को। दूल्हा दुल्हन के गेम। अउ कोई? चल भैया, चल भैया, चल, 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 चल। बेचारी ना मामी और मौसी में कंफ्यूज हो गई है। तो अभी संगवारी हो हमन मस्त आ गए हन एक नंबर, मतलब बरतिया तो हमी मन रहन कर, चौथिया हे ना, तेन मन ला देखे बर कोन कोन आइस हे कहिके। अउ ना मेन बात का बोलथे, हाँ, ओती टिकावन तको चालू हो गए, तेन देखतेच हो आप मन तो। अउ एती बरतिया मन आवत, अब आ गए हे, अइसे कहाथे, अब का हे, कइसे चलो, मतलब चौथिया आए हे तेन मन यार, बरतिया के बार बरतिया तो खुद हमन हर। कइसे करथस ओ? अइसे खाली ओकर एहे ला मुकुट ला अइसे अइसे करत ओकर बहिनी आवो किसे। अइसे करत, अइसे करत ओकर बहिनी हे तइसे। अइसे करत हे। अरे कइसे करत हे? कइसे करत हे? जाना है इसका, तर मामी से बात कर, मामी से बात कर, इसका तो कइसे करत हे? ऐसी करत हे। ओकर बाद आपके ही लिए है, ऐसे के का करना? मेरे को ही चाहिए था इसका। एक ठन म ज्यादा रहिस, एक ठन म कम रहिस, है ना? त मामी ह कम वाला धरिस ना, त ओ पहली से बोलत रहिस, ज्यादा वाला चाहिए करके। हाँ। मार के लेगी तैं कैसे ना? वहाँ मारत मारत ना एक झन के मुड़ी ल मार दे रहिस हे। हाँ, मोला याद हे, मारे रहिस एक झन के मुड़ी ला। भूपेन मामा मार, अइसे करत करत एक झन के मुड़ी ल फैल दे दे रहिस हे। ओकर बाद तेल हल्दी चढ़िस हे, ओकर बाद टिकावन हो गया। अब मैं नहीं जाने वाली। अउ टिकावन ला मैं एल्बम ला देखा हूँ, बीच में बता। ओमन एल्बम ला देखा था किसी का। देख तो, देख तो, एद में हा, एद में हा, ऐसे नहीं करम में हा। तो संगवारी हो, अभी हमन मस्त वापिस, मतलब अभी आप मन देखे छो जेन कथा सुनत रहिस तेन ला, हमर भांची के कथा पूरा चलिस मस्त। सुबेरे ले का का करेन तेकर एक नंबर वाले मजा आगे। सब फैमिली वाले मन बइठे रहेन। अउ अभी हम जाथन ओ घर सुते बर। अउ संगवारी हो एकदम मतलब आ हन, ओकर बाद फिर टिकावन उकावन होइस, ओकर बाद खाना पीना होइस, तो अभी ज्यादा वीडियो वीडियो कहीं नहीं बना पाए हूँ। बस थोड़े से एक दू झन के, मतलब एक दू झन के पापा मम्मी को सुनाते हैं, देखे छो, अउ ज्यादा नहीं बना पाए हूँ। काबर कि खाना पीना खिलाने में बहुत ज्यादा बिजी हो गए ना, उन लोगों से जानबूझ के नहीं बना हूँ। अउ अभी संगवारी हो हमन जाथन मस्त नवा घर डाहन सुते एक नंबर मस्त। मैं, रेशमा, भैया, यशु दीदी अउ पप्पी दीदी। तो अभी संगवारी हो हमन मस्त एक नंबर घर पहुंच गए नया वाले में। अउ अभी आई है बहुत अकन सामान टिकावन के भैया के। तो ये देखो कूढ़ा अकन का का है अब्बड़ अकन। तो अभी तो हमन टिकावन वाले सोफा में बैठे हैं मस्त एक नंबर। अउ मोर तो आज प्लान ही है सुते के, लेकिन मूड चेंज होवत हे, अभी नहीं सुतना ही से प्लान है। चलो अब मस्त किया जाए आराम। दिन भर शादी में इतनी होती परेशान तो नहीं, लेकिन मजा आ गया। थोड़ी बहुत परेशान तो है, लेकिन मजा बहुत आइस, एक नंबर, आनंद ही आनंद। तो चलो संगवारी हो, अब हो गए बेरा आराम करे के मस्त एक नंबर वाले। ये देखो भैया तो सोफा में बैठे, और दीदी तो सोफा में बैठे, अब हम मन से मस्त सोफा में बैठे हैं एक नंबर। अउ नींद ह तो ऐसे ऐसे होवत हे, एडिटिंग तो कभी करना है, कुछ नहीं होए। चलो सब हो जाही। अउ आज एदे वाले कुर्ता लेने वाले ना, ये पहने मस्त, कैसे लगत तेन ला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला हम करते हैं यहीं पर खत्म। अउ वीडियो अच्छी लगी तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, अभी हमन मस्त एक नंबर